देखिए भैया, हम भोजपुरी गायक निशांत भारद्वाज आज कुछ सुनावे के मौका मिलल है अनुज सिंह लाइव शो के माध्यम से। एगो भजन बा भरत शर्मा जी के, वही हम सुनावे के कोशिश करब। एक छोटा सा प्रयास बा। कैसे बा? धोवत धोवत तोहरी मंदिरवा हथवा खियले हो तब नाही काहे मैया दया तहरा अइले हे तब नाही काहे मैया दया तहरा अइले हे तब नाही काहे बोले से पहले आइला मंदिरवा कौआ बोले से पहले आइला मंदिरवा सेवा में हाजिर बाटे हमर तोहरी भजनिया हथवा खियले तब नाही काहे मैया दया तहरा अइले तब नाही काहे मैया दया तहरा अइले तब नाही काहे मैया। धोवत धोवत तोहरी